अरे घूम घूम कहेला कि बढ़ल महंगाई। तो वहीं से कहतनी कि घूम घूम कहेला कि बढ़ल महंगाई। दिल्ली वाला कहलन खूबे अच्छा दिन आई। तो कहे आवो तारो आई और अच्छा दिन चाही। सरसों के तेल भइल 200 लीटर। रोजी रोजगार सब चल गइल भीतर। कैसे जीहे मेरे लइका ठनकता माथा। अरे कैसे खइहे मेरे लइका घूमताटे माथा। खेती बा ना बारी बा के कर करी आशा। मजदूर किसान, अरे मजदूर किसान अब मर जइहे भाई।